बहुत दिन पहले एक राजा था। उस राजा का दो हाथ और दो पैर था। उसका दो आंखें भी था और दो कान भी था। उस राजा का एक सफ़ेद रंग का घोड़ा भी था। उस घोड़े का दो कान, दो आँख और चार पाँव भी था। अरे कोचू, तैं का करत? हाँ। अरे नानी, तोय ए जे कहानी पढ़े के लाइक हो। ओ, कहानी पढ़थिस? का कहानी पढ़थिस? ए नानी, जे ते पढ़े के लाइक हो, राजा और घोड़ा कर कहानी पढ़त रहो। अरे बा नानी, आज तो इतना सुंदर दिसतीस, का खाई के आहिस? ओए नानी, ओए नानी, तोय कहानी सुनाओ न। ढेर दिन से कहानी नहीं सुनाहिस। आपो नहीं घरिसला, आई जाहिस ढेर दिन पीछे। ओ, कहानी सुनबे? ठीक है तबे। ठीक है, सुनाओ तो। मैं एखन किताब के राख देम तबे। तो बहुत दिन पहले एक राजा रहे। ओकर तीन ठो बेटी रहे। हाँ, सेकर पीछे? ओकर बेटी मन जखन बड़का होलाई, सेखन वो तीनों लेकिन एक ठो लड़का खोजे के शुरू करलक। अरे, तीन ठो बेटी लेकिन एक ठो लड़का, उटा कैसन बात है के? तो चुपचाप सुनबे की? ठीक है, ठीक है, बोल। लेकिन वो तीनों लड़की लेकिन एक ठो लड़का खोज नहीं पालक। ओकर बहुत बदमाश रहे। ओहे लेके ओकर ठिन शादी होए के लिए नहीं आवत रहे। का बदमाश रहे वो राजा? तो पुलिस के दे देख लायक रहे। दो ही लाठी देता है, सीधा हो जाता। लेकिन बहुत दिन बाद एक ठो लड़का आला और तीनों से शादी करे के लिए राजी हो गेला। बा, वो लड़का कम ना खे, तीनों जन से शादी करे के लिए राजी हो गेला। शादी होल पीछे अगर तीनों जन मिल के वो लड़का के मारबाई होले, वो लड़का का आदमी होई के रही। तोके कहानी सुना तो तोरे बेसी लेक्चर ने। अरे कोचू, तो यहाँ तो नानी संगे बैठ के का करो थिस? ओ आबा, ए जे नानी कहानी सुनाथे, ओखे जोन सुने के लायक हो। तो नानी तो सब दिन कहानी सुनाएला, आज मैं तो के सुनाम। हाँ, तो सुन के हाइस हाइस के पागला हो जाबे। और सुना ना, सुना ना, मोके तो इतना मजा लागेला सुने के लिए। बहुत दिन पहले मैं जखन तोर सामान रहो छोटो। हाँ, तो हो छोटो रहिस? मैं तो ते छोटो नहीं रही से बोलत रहो। अरे, सबे कोई जोन छोटो रहे ना, छोटे से सबे कोई बड़का होए ना। हाँ, तो सुन सेकर पीछे। मोर संग एक जन रहे स्कूल में। वो कहाँ से एक कुकुर पुआली आइन रहे। इतना मजा लागत रहे, वो कुकुर पुआली संगे हमने स्कूल में कितना खेलत रही। सेकर पीछे एक दिन घरे आई के मैं मोर बाबा के बोललो जे, बाबा, मोखो একটা कुकुर पुआली आइन देबे, हमनी कर संग एक जन आइन है, इतना मजा लागेल खेले के ले। सेकर पीछे कुकुर पुआली आइन देलाक नो? र तो, सुन ले पूरा। सेखानटा हमनी कर बाबा बोललाक जे आइन देम कुकुर पुआली और माँ बोलेला नहीं लगी कुकुर पुआली आने के लिए। एहे ते 2 दिन पार हो गेला। सेकर पीछे और एक दिन जाके मैं माँ के पूछलो। हाय, का पूछ रही इस टाइम ओके? मैं पूछलो जाके, कोई कुकुर पुआली नहीं आइन देला जे? सेकर पीछे मोर माँ का बोललाक जानिसला? का बोलला, का बोलला, बोल ना। घरे একটা कुकुर पुआली आहे तो और कितना कुकुर पुआली लगी तो के? ओके सुन के मैं बोललो, कोई कहाँ है? देखा ना, देखा ना कुकुर पुआली, मैं खेलम जाके। माँ बोलला, ओहने का रूम में जाके देखबे जा, हुआ कुकुर पुआली है, आईना सामने देखबे तो। ओ, पीछे पाले नो? हाँ, पाबे कुकुर पुआली। आईना सामने जाके देखो तो कुकुर पुआली ना खे। तो आईना कर आगू बाटे देखो तो मैं नीचे के देख पात हूँ। सेकर पीछे माँ के पूछलो, कोई कुकुर पुआली ना खे? तो माँ बोलो थे, ओई जे आईना में आनी देख पाथिस कुकुर पुआली। ले, तो कुकुर पुआली रही। हाँ, जोन मोखे कुकुर पुआली बनाई देलक। बोलो थे, एकटा कुकुर पुआली के पोसेक में तो मोर चुल पाक गेलक और एकटा कुकुर पुआली आनले तो मोर चुले झाड़ खत्म हो जाई। ये कुकुर पुआली।